नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ स्वागत है। दोस्तों, आप भाई सैणा रा कई कमेंट भी आवे कि आप ज्ञान री बातों सुणावो, उणे हाथे हाथे कदेई हंसी मजाक री, कोई ठगों री, छोरों री और इण प्रकार रा चुटकुला, कहानियों, बातों सुणावो तो बढ़िया आनंद आ जावे। कदेई कदेई हफ्ते में एक बार तो इण प्रकार री बात सुणावो। तो आज आपने आपरी फरमाइश रे हिसाब हूँ एक ठगों री बात सुणावों। एक ठगी तोलाराम और दूसरो ठग बगरू। तो एक ठग दूजोड़े ठग माथे कीकर भारी पड़्यो और एक ठग दूसरे ठग ने गधा रे माथे साड़ पूरे शहर रे मों भ्रमण करवायो और स्वर्ग री यात्रा करवाई। आ एक बहुत ही अच्छी कहानी है, बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। दोस्तों, आप इण चैनल माथे निरंतर जुड़ियोड़ा रहजो, क्योंकि एक हूँ नुई नुई बात आपरे सुणियोड़ी भी वेला, कई बातों नी भी सुणियोड़ी वेला, लेकिन बहुत ही बढ़िया अच्छी तरह आपने सुणावणे रो प्रयास करों। तो आप यूं ही जुड़ियोड़ा रहजो और चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक गांव रे मों एक ठगी तोलाराम रेवे। ठगी तोलाराम बहुत बड़ो महा ठग हो। गांव रे मों छोटा मोटा कोई छोरा हा नी, जको ने तो वो बिल्कुल धारतो आप कोनी, क्योंकि उण कने कई प्रकार री कला होया करे। आप जाणो पहला री टेम रे मों लोग सुगन विसारता, कोई काम माथे धंधे माथे जावता जणो हुगन विसारता, वार टालता, टेम हूँ निकलता और जणो है जको बे उण हिसाब हूँ बारे धंधे माथे जावता। तो सोर सोरी करने जावता, ठग ठगाई करने जावतो, मिनख हगपण करने जावता, वे भी आपरा सुगन विसारता। तो ठगी तोलाराम कहूँ है कि गांव रे मों तो उणी पैठ पूरी खत्म हो गई। कई दिन सोरियों करी और सोरियों करी जणो ओळ बावण ढूका हाला, मिनखों ने ठगणा हुरू किया। ठगण री वो बहुत ही बढ़िया कला जाणतो, पर गांव रा लोग तो उण माथे बिल्कुल विश्वास करणो ही छोड़ दियो। ठगी तोलाराम आवे तो वे पहला हूँ मिनख उठ जाता और उणने बुलावणो छोड़ दियो, उण मिनख री संगति मिनखे बिल्कुल छोड़ दी। अब उण ठगी तोलाराम मन में विचार देखियो, हमें गांव रा तो अपण माथे विश्वास करे नी और ए तो कोई प्रकार हूँ अपणे जाल में आवे नी। आपे यूं करो कोई दूजे गांव रे मों हाल जाओ। अब तोलाराम मन में विचार देखियो, दूजे गांव में जाओ तो ही अपने तो हेंग ओळखे, क्योंकि आपे देह रा हाडा हों और पहला वही अपने तो चारों मेर पैठ तो खराब करियोड़ी है। पर एक युक्ति तोलाराम ने हूजी। आपे यूं करो, अपणो बेस है नी, ओ बेस है जको चेंज कर दो। आपे सामान्य मिनख रे रूप में जावां ठगाई करने, चोरी करने, तो मिनख अपने ओळख लेई और अपने पकड़ लेई। आपे यूं करो, अपणो जको बेस है वो भंगवो कर दो, और भंगवे माथे मिनख आप दे तो विश्वास कर ले, और भंगवे माथे विश्वास करी उण भंगवे री आड़ ले, एन आपे जको लोगों ने ठग ले, चोरियों कर ले। देखो, एक कोई महापुरुष पुस्तक रे में लिखियो कि भंगवो चार प्रकार रो वे। वो कियो, एक तो वे हतिया, एक वे ततिया, एक वे मितिया, एक वे आतुर, और पांचवो ओ भंगवो असली है। हतिया, जको मिनख कोई मर्डर करे, किणी हत्या कर दे और उणने बाद रे मों भंगवा वस्त्र धारण कर एने जको ढळ जावे। पछे न तो पुलिस रो डर, नी कोई समाज रो डर, नी कोई मिनखों रो डर, और बैठा स्वांग रसे और बैठा है जको आपरो पेट काढे। एक वे ततिया, जका आपरी जिंदगी हूँ तंग आ एन बाबा बण जाता रहे। एक वे मितिया, मितिया वे आप जाणो दुनिया ने ठगण सारू बाबा बणे, भंगवो वस्त्र धारण कर दे, भंगवे माथे हरे कोई विश्वास कर ले और पछे कठी दूर जाता रहे कि भाई उठे अपन ओळखे है कोनी, मांगो न ठोको, इयो करन बाबा बण जाता रहे। एक वे आतुर, मिनख री कमावा री आसंग नी वे और परिवार पालण री ताकत नी वे, जणो वो भंगवा वस्त्र धारण कर पो जातो रे। और एक तो असली भंगवो वहीजे। तो उण तोळाराम मिथ्या भंगवो लियो, यानी दुनिया ने ठगण सारू। अब वो भंगवा वस्त्र धारण कर आपरे गांव रवाना होयो। गांव बारे ज पाणी रो आप जाणो कुओ, और कुए रे माथों कई स्त्रियों पाणी लेन घरे आवे। और सबों पहला एक स्त्री उणे जको धकी, उणरो घड़ो बिल्कुल खाली हो। जणो उण तोळाराम पूछ्यो, बाया थारे घड़ो खाली कीकर है? के आज पाणी हो कोनी कुए रे मों, पहला वेगा गया जका कुए रे मों पाणी निकाल लियो और अब पाणी है कोनी, और शाम रे समय रे मों जाओ, पाणी होई तो भर लियाओ। अब तोळाराम ठगी ने मन में विचार आयो, खाली घड़ो हमें आयो, इणरो मतलब तो ओ ई है, आपे खाली हाथ पासा घरे आवां। पर हुगन हरजटे काम थोड़ा ही करे, आपे तो जावां ठगाई करने, आपे कोई ईमानदारी रो धन कमावण ने तो जावां कोनी। और ईमानदारी रो धन कमावण ने जावां तो वारे हुगन विचारे, आपे तो ठगाई करने जावां, आपणे हुगन कहूँ लेणो देणो। इयों कर तोळाराम आपरे रवाने हो गया, भंगवा वेश धारण करियोड़ा। आगे कोई एक मोटी नगरी आई। नगरी आई उण जगह गांव बारले पाए एक महादेव जी रो मंदिर बहुत बड़ो, उठे कई श्रद्धालु भक्तगण पधारे और कई भक्तों री लंबी लंबी कतारों लागे, लेकिन उण मंदिर रे मों कोई ढंग रो पुजारी नी। मंदिर रे मों ढंग रो पुजारी नी, अड़ने तोळाराम भंगवा वस्त्र धारण करियोड़ा, बापजी बण्योड़ा, अर सीधा उण मंदिर रे गेट तक जान बैठा। अर मंदिर रे मों बड़िया, महादेव जी ने हाथ जोड़िया और 1 घंटो पग रे माथे ऊभा रिया, प्रार्थना करन पछे बारे आया। गांव रा दो चार मिनख वांरी नजर में आयो आदमी, और भाई मन में विचार देख्यो, ए बापजी ठीक है, जको 1 घंटो तो एक पग माथे खड़ा रिया, अगर ए महादेव जी रे मंदिर में सेवा पूजा करनी शुरू कर दे नी, अन गांव रे मों घंटी बाजती वे, हंग पूरवता वे, टंकोरो बाजतो वे, तो गांव रो तो भलो ही वे, और गांव रे मों हूनी आड़ मिट जावे। एक बूढ़ियों री कहावत है कि हंग बाजे अन हल्ला उड़े, हल्ला के भूतों ने। हंग री आवाज सुणे नी, इतनी बो में भूत है, प्रेत है, वे बिल्कुल नेड़ा भी नी रेवे। अब जान तोळाराम जी लोगियों कह्यो, बापजी पगे लागूं, भाई साहब खुशी रो, खुशी रो। अन तीन चार बार आशीर्वाद दियो। कह्यो, बापजी थोने मोरो एक काम करनो है। बोलो, मारे लायक काम होयो तो मैं काम करो, मैं भंगवाई अण वास्ते धारण किया कि समाज री सेवा हो सके। कह्यो, महाराज, मोरे ओ काम है को महादेव जी रो मंदिर है, ओ मोरे दो तीन गांवां रो भेळो है, और अठे कोई मोने ढंग रो पुजारी मिल्यो कोनी। तो आप अगर महादेव जी रे मंदिर रे मों पूजा करनी चाहो, अन आपरी इच्छा वे, थोरे तो बापजी माला फेरनी है, तो थे तो अठे डोकरे रे सरणों रे मों बैठा माला फेरजो और डोकरे री करजो सेवा। थोरे कोई भी खर्चा पानी री जरूरत हुई तो मैं गांव रा थाने देवां घणा ही, और थे तो अठे माला फेरो। अब तोळाराम ठगी मोय तो ठगी, ऊपर वस्त्र पहरोड़ा भंगवा, अन भंगवे वस्त्र ने तो भाई हैंग नमस्कार करे। गांव रो नमस्कार किया, तोळाराम जी गांव वालों ने कह्यो, देखो भाई बच्चों, मैं सेवा तो अठे कर लेऊं, पर मैं 12 साल हूँ बत्ती अठे सेवा करूँ कोनी, क्योंकि 12 साल री तपस्या है, बा तपस्या करूँ, उणे बाद रे मों मारी तपस्या सिद्ध होई, जणो मैं मारे रमता राम मों भळे कठेई आगे भाखरो में जाऊं, पछे मैं मारे फकड़ बण, अन मने अण दुनिया हूँ पछे कोई वास्तो है कोनी। आज तो मैं मंदिर में सेवा करूं, तो आप भक्तगण आओ तो आपरो मान भी राखणो पड़ी। पर 12 साल री जिण समय रे मों मारे तपस्या पूरी हुई, उण टाइम में मैं तो मारे कैलाश पर्वत में कठे बर्फ रे में छुप जाऊं। गांव रे मनखे विचार देख्यो रे भाई बापजी ठीक मिलिया। के बापजी 12 साल थे अठे रहो और 12 साल सेवा कर ले, अहोभाग्य थारा दर्शन कर, अन मैं ही है जको आप जणो बहुत बड़ा धन्यवान हो जाओ और मारो ही बहुत बड़ो सौभाग्य है कि आप जैड़ा महामुनि मोरे अठे पधारिया। अबे जको बापजी ने उठे गांव रे मों मंदिर रे मों पुजारी राख दिया। अब बापजी देख्यो करो ही मौको मिली नी, उण तोळाराम मौको मिली जण ठगाई शुरू कर दो। अब देखो, उणे गांव रे मों एक बगरू नाम रो ठग रेवे। और जिण गांव रे मो तोलाराम ठगी मंदिर रे मो पूजा करे हा नी, उणी गांव रे मो एक बगरू ठग और उणनी पत्नी तारा, दो ही जणा रेवे। अब आ तारा ही ठगणी और बगरू ठग, दो ही जणा ठग। अब वे दो ही जणा ठग न वो जको बगरू कंवे कई बार उण गांव रे मो छोटी मोटी ठगाइयों कर दे और गांव रे मो लोगों ओळखाणी घणी ही और बगरू ने कहता, बगरू, गांव रे मो ठगाइयों मत कर और थू जे ठगाइयों नी छोड़ी तो एक दिन थने गांव मूं बाहर काढ़ देवां। बगरू कह्यो, मैं ठगाइयों छोड़ दी, पर एक ठगाई मैं कर एन पसे जको आ ठगाई मैं बिल्कुल छोड़ देऊं। गांव रे मिनखों कह्यो कि एक बार ही अगर ठग लियो कि नहीं, तो मैं 10 गुणा रुपया भराऊंला अन थारी खैर नहीं है। वो बगरू ठग तो यूं कहन आयो रो, एन गांव वालों ने पूरो डर हो कि बगरू ठग एक बार किणी न किणी ठगी, एन गबरू रो शिकार कई करतो ही होणो नहीं है। अब गांव वाला मिनख उण बगरू बिल्कुल हापसेत। अब है जको सोर होय नी, उणनी हमेशा नीत सोरी करण में ही वेला। वो हमेशा कणी घरे जाई तो एड़ी वस्तु में ध्यान देई जकी वस्तु बाहर पड़ी है। वो कठी गांव बाजार में जाई तो हमेशा एड़ी वस्तु रे कने जान बैठी जकी वस्तु वो आसानी हूँ छुरान ले जा सके। तो सोर वे जके री मतलब मन ही सोरी करणो ही वे तो वो उण बात रो ही ध्यान राखे। एक दिन वे पुजारी तोलाराम नदी रे किनारे हिनोन करने वास्ते गया और नदी रे बाहरले पाए किनारे माथे कपड़ा तो राख दिया, आप है जको नदी रे मो बड़ गया। नदी रे मो बड़िया अड़ने बगरू ठग धायणे उठे आयो। बगरू ठग ने मन रे मो विचार आयो, बापजी तोलाराम हमें नया नया साल भर होयो अठे सेवा करे। गांव रा लोगों ने पैया दे घणाई, और कने रुपया वसत हुई और मौको देख एन ठगी तोलाराम ने आपे जको ठगणा। अब और गांव रे मो नाम मोने सब ने ठा हो के तोलाराम नाम है। कहण पुजारी ने एक दिन ठगणो चाहे कुछ भी हो जावे तो। और पुजारी बहुत बड़ा सतुर हा, तोलाराम वे भी ठगी हा। उण गांव में तो महात्मा बन गया, पर लारले गांव रे मो तो वे बहुत बड़ा ठग हा, महा ठग हा। अब बगरू वे कपड़ा पड़िया हा पुजारी रे बारे, नदी बाहरले पाए। बगरू वे कपड़ा परा ले, एन उठूं है जको थोड़ो सेटी जान ऊभो। महात्मा उण बगरू ने देखन कहे, अरे मारा कपड़ा हिदूर ले जाओ भाई, थू कोई चोर है? कहे, नहीं, नहीं महाराज, मैं बिल्कुल चोर नहीं हूँ और मैं आपरा कपड़ा ले जाऊँ नहीं। आपरा कपड़ा अठे नीचे पड़िया, हो सके कोई हवा रो झोंको आवे और कपड़ा उड़न पानी रे मो पड़ जाई, तो कपड़ा भीग गया तो थे पहरो कऊँ। इण वास्ते मैं कपड़ा आपरा हाथ में लेवड़ो खड़ो हूँ और थे बाहर आओ जण मैं थाने कपड़ा दे देऊँ। महात्मा रे थोड़ो थोड़ो नाम हुणोड़ो उण बगरू रो के भाई बगरू ठग है। तो तोलाराम बारे आन कहे, कपड़ा दे, कपड़ा पहरो। कपड़ा बीजा पहरिया। एन तोलाराम नाम पूछ्यो, नाम कऊँ है? मारो नाम तो बगरू है। अच्छा, थारो नाम बगरू है? कहा, मारो नाम बगरू है। ठीक है, कोई बात नहीं। यूं कहन रवाना होण ढूका न उण बगरू हाथ जोड़िया। कह्यो महाराज, एक दिन थे रसोई मारे घरे ही करो कर। एक दिन रसोई करो मारे घरे। जणो कह्यो, हमें तो करूँ कोनी, कदी मारे जको टाइम मिली और मारो मन होयो जण मैं थने जरूर हमासार करूँ कि भाई थारे घरे रसोई करूँ। बगरू ठग तो साइड में जान एक पाए बैठ गयो और बापजी रो में बैठ बैठ ध्यान राखे। बापजी वे कपड़ा रे मो कऊँ है, बापजी कऊँ हिनोन करने गया नी, बापजी रे कने 100 मोरों ही। बापजी रे कने 100 मोरों ही जको वे हिनोन करने गया, जणो गाबा रे मो पळेट गया। बापजी ने मोटो डर तो ओ है के वो करे मोरों लेन नी गयो। बापजी वे मोरों देखी कपड़ा रे मो तो ही। एन बापजी वे मोरों गिणनी शुरू करी। मोरों बापजी गिणी, पूरी 100 हुई। 100 मोरों ले परी बापजी आपरे मुकुट रे मो घाल दी, एन मुकुट रे मो घाल आपरे उण महादेव जी रे मंदिर में रवाना हो गया। अब महादेव जी रे मंदिर रे हमें रवाना होया, अड़ने ठग बगरू ने ठा पड़्यो, महाराज कने तो 100 मोरों, एन अपनी तो तीन पीढ़ी खपी थी, 100 मोरों आपों इकट्ठी वे कोन, भेळी वे कोन, चाहे कुछ भी हो जाए। अब यूं करो, कीकर भी करन इण मोरों ने लो जकी बात करो। ए मोरों कदे तो आपे लों, कदे जान आपों ने नेसो वे। ईं जी तो महाराज दे नी, हमें मांगो तो दे नी, और आपे सोरी करने जाओ जगह आपों ने महाराज यूं धारे है कोनी। ओ है जको बगरू सीधो घरे आयो, तारा कह्यो, कीकर एकादी कोई ठगाई, एकादी कोई छोरी बीजी करन आया कि यूं ही घरे आया रा? जणो उण बगरू ठग कह्यो, तारा, इयो सोरी दन रा कठे वे, कोई बारे पड़्यो धन जको लेन आवरा। पर तू होस मत कर, थोड़ी देरी हूँ होई, पर ओई जकी बहुत बड़ी छोरी होई, बहुत बड़ी ठगाई करूँ। जणो कह्यो, कीकर? कीकर कहूँ, आपणे गांव रे मो मंदिर रे मो तोलाराम नाम रा पुजारी है, जको रे कने 100 मोरों मैं देखन आयो। पर वे टेम लागी, पर मोरों पूरी पूरी लेऊं, एक ही मोर नी छोड़ूं। वा भाई दूजे दिन फेर महाराज उठे हिनोन करने गया, तो उण दिन बा पोटकी जकी मोरों आली, बा मुकुट रे मो घाल हेजो जो उण पाणी रे मो हिनोन करे। ओ है जको कपड़ा अधर ले एन ऊभो। एन महाराज बारे निकलन उण बगरू ने कह, ले भाई कपड़ा देख। लो महाराज कपड़ा लो। ओ धर्म रो काम है जणो मैं कपड़ा थारा ऊंचा राखूं हाथ में। कहो महाराज हालो मारे घरे रसोई करो। नहीं बेटा मैं रसोई को करूँ नी, मारे थोड़ो व्रत है और 4-6 महीना मैं व्रत राखूं, कठे जाऊं कोनी, उणने बाद में थूं कही थारे घरे जरूर आऊं। तो महाराज थारे केड़ो व्रत है? तो कि मैं रोज एकासणा करूं, दिन में एक बार रोटी जीमूं, इन प्रकार रो मारे व्रत है। महाराज वो व्रत राखणो शुरू कियो। ओ बगरू है जको फल है, फ्रूट है, ले जा ले जा रोज महाराज पुजारी ने देवे। पुजारी जी वे फल खावे ने पुजारी जी मन में विचार देख्यो रे, बगरू रो नाम हुण्यो ने हुण्यो कि बहुत बड़ो ठग है, छोर है, पर इणी तो आत्मा इतनी पवित्र है, इणो दिल कितो साफ है जो मारी इन तरह अच्छी तरह सेवा करे। अब तोलाराम ठगी रो खुद रो दिल साफ नी हो, बे इण चीज ने विचार ही नी कियो कि अपनी सेवा करे, हो सके कोई न कोई इण लारे स्वार्थ भी छुप्योड़ो वे। पर तोलाराम ठगी इण बात हूँ ध्यान दियो कोनी। और 6 महीना पूरा होया, एक दिन बगरू भळे कह्यो, महाराज थारे व्रत पूरो होयो वे तो हालो कनी मारे घरे रसोई करो। के बिल्कुल, मैं काले दिन उगती थारे घरे रसोई करने आ जाऊं। अब वा माथे रे मुंह पे मोरों घालोड़ी अन ठग बगरू ने हेंग दियो। दूसरे दिन तोलाराम ठगी वो पुजारी रो भेष कियोड़ो सीधा है जको उण बगरू रे घरे आया। बगरू रे घरे आया, बगरू कह्यो, महाराज थे भला आया, मारे घरे तो रसोई भी है और हाथे हाथे एक सत्यनारायण भगवान रो पाठ भी कर दो, थे तो मंदिर रा पुजारी हो, जानकार हो, नहीं है तो पुस्तक में पढ़न कर दो। के बिल्कुल करो, तो एन थाने बढ़िया मैं ओढ़ावणी देऊं। तो थे तैयार करो, कोई पाठ पूजा करो, और जेड़े मैं गांव रे मूं मिनकों ने हेलो करना हूँ, वे भी भगवान री कथा ने सुणी। तो के जा भाई थारे ढूके तो भले हेलो करना। और बगरू गयो गांव रे मूं, 10-20 जणों ने, 30 जणों ने हेलो कियो, कई लेडीज, कई आदमी उठे आया, बैठा बैठा। अड़ने तोलाराम जी वो सत्यनारायण नो पाठ देख देख ने बासे ने बाने हमजावे हुरू कियो। हुरू करन रिया न सबों ने ये जो गांव रे मिनकों ने जिमाया, जीम जूठ न बाप जी ने रसोई कराई। और रसोई कराओ जणो बाप जी सळू करे, सळू करन रिया जणो दांत घसाई देणी पड़े। अब बाप जी अडीके न कही के कह्यो, लो हमें महाराज ने फ्री करो न पछे मैं ही जाऊं। अब है जको बगरू ज्यों ही आपरे घर रे मो जावे। और घर रे मो कई चीज मो पर रुकन पछे जोरदार हाको लगायो, अरे बे मोरों मेली जकी मोरों कठे री? अब घर री स्त्री कह्यो, कई मोरों? के गेली हुई है, कई मोरों? पछे काले 100 मोरों गणपरी दण तासिये रे मो मेली बे मोरों कठे? के मोरों तो मने ठा है कोनी। अरे तो ई गी कठे? अब वे घर रा धणी ने घर री लुगाई दो ही जणा आपस रे मो लड़ीजण ढूक्या। लड़ीजण ढूका न लुगाई कह्यो कि मोरों ही किती? के पूरी 100 मोरों ही। के महाराज रे अळे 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 खड़खड़ो छूटण ढूको। काळजो डग डग फड़क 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 करण ढूको। महाराज देख्यो रे मारे कने 100 मोरों है और ई गमी जगी 100 मोरों। जे अगर ओने आपरी मोरों नी लादी तो ये मारी मोरों आज जाणे री जगह में कोई फर्क है कोनी। और मां तो साफ मन लागे नी लागुड़ी है। महाराज कह्यो, भाई देखो, थे दोनों जणा लड़ीजो मती और मारे दक्षिण लेणी कोनी। थोने भगवान है जको हाजा हुरा राखे, थोरे घर में रुपयो टके हूँ बरकत करे और थे है जको यूं ही खुशी रहो, मारे नी सहीजे। तोलाराम बारली कमाड़ी आडी देन कह्यो, महाराज, मारे घरे दक्षिणा दान लिए बिना जा नी सको, देणो पड़ी। और आ गेली है जको ध्यान को राखे। बे आपस में लड़ण ढूका न गांव रा मिनख भळे उठ्या। बे कह्यो, भाई देखो लड़ो मती, और कोई चीज है जकी नेसे हूँ जो, भळे बे दो ही जणा मो नेसे हूँ जो, हम लुगाई ने आदमी दो ही हीखीजोड़ा। बे दोनों नेसे हूँ, बे मोरों देखे, मोरों मो लादी कोनी। जणो बे भळे बोलण ढूका, जणो गांव रे मिनख जान कह्यो, देखो भाई लड़ो मती, थोरे घर रे मो मोरों मेली जणो घर में हा कुण कुण? जणो बगरू कह्यो कि मैं मेली, मारी लुगाई मारे घरे ही। और लुगाई ने ठा हो कोनी कि मोरों मैं अठे मेली, क्योंकि मैं तो मारे मन मेली। जणो मिनखे कह्यो जो एड़ी तो मोरों जावे कठे, एन घर रे मों कुण कुण? जणो उण बगरू ठग कह्यो, एक तो मैं, एक मारी स्त्री आ तारा और एक है जको है महाराज, म्हे तीन जणा घर में रहों। जणो गांव रे मिनखे कह्यो, भाई देखो, बगरू तो घर रो आदमी है, इणी तो मोरों गमी है, लुगाई आ तारा है जकी बगरू री, और इणी पत्नी कोई मोरों लुकावे है कोनी, और तीजोड़ा महाराज हो थे। और महाराज कहे, भाई मैं हूं तो कोई ओंरी मोरों ली थोड़ी है, थोरे जसे तो दोंत घसाई री एक आध मोर दो, और नी जसे तो मती दो, पर मोरों मैं इन बगरू री ली कोनी। कह्यो महाराज, आपे हमें कोई भी चीज कठे घर में गम जावे, आपे उठे होवो और बे कोई जोवता वे, आपे है जो रवाने हो जावां, काले कदाचित बा कोई चीज नी लादे जणो धगलो आपणे माथे वहम धर दे। इन वास्ते हमेशा थोड़ी चीज रुक एन आपणे हामू आपे निर्दोष साबित होन पछे उठो निकलणो। अगले चीज चाहे लादे या चाहे नहीं लादे, लेकिन उठो है जो ही कदे बोल बोलो नहीं आवणो। महाराज कह्यो, भाई, मैं तो लीनी है कोनी। गांव रे मिनखों कह्यो, महाराज, यूं करो, थोरो खड़ी हो, थे चेक करा दो और झड़ती लिरा दो, ओने दिखा दो, और पछे थे थोरे फ्री हो, म्हे म्हारे घर जाओ, ए आपरे जोता रही। महाराज कह्यो, भाई, देखो, थोरे झोली चेक करनी हो तो आपणी ए लो रे भाई, चेक कर लो। महाराज री बा झोली वोली चेक करी, इणमें है ही नी। गांव रे मिनखों कहे, महाराज कने है कोनी। कह्यो, महाराज रे तो एक ही सोला न पेरोड़ा, जेबों घणी, हैंग चेक करनी पड़ी। महाराज कह्यो, भाई, हैंग चेक करनी हो तो हैंग कर ले। अरे वे पूरी पूरी जेबों गणी महाराज रे तो, भले महाराज के आ साइड में भले भाई रे जेब बाकी रे, इणमें जो ले। वे हैंग जेबों चेक करी तो ही वे मोरों मिली कोनी। कह्यो महाराज, थोरे आ जटा है जकी चेक करो। महाराज कह्यो, भाई, जटा तो मैं मारी तपस्या 12 साल री पूर्ण होई नी, जणो मैं खोलूं, नी जड़े मैं जटा खोलूं कोनी। कह्यो महाराज, इन जटा रे मों मारी मोरों जके में फर्क है ही नी। गांव रे मिनखों कह्यो, रे बापजी रे जटे में कोई मोरों थोड़ी वे, बिल्कुल मारी मोरों तो मारे दोनों रे अलावा तीजा बापजी हा। और मारी मोरों तो बापजी लीनी जके में कोई फर्क नी। बापजी घणा ही नटे, गांव रे मिनखों ही कह्यो, जणो बो तो बापजी रे माथे नूनो दे दियो। गांव रे मिनखों कह्यो, बापजी, थे गांव रा पुजारी हो, म्हे थोने राख्या है, थे यूं करो, आ जटा ने चेक करा दो, जटा रे मोई मोरों नी हुई, तो म्हे इने हकरी ओळबो शाबासी देवां, थे होस मत करो। महाराज होया काठा काठा, गांव रे मिनखों माडी है जको बा जटा कीनी पादरी और जटा रे मों एक थैली निकली और उण थैली रे मों भार खोलियो, ऊपर हूं थैली इनके मों हैंग मोरों और वे मोरों गिणती करी, पूरी 100 मोरों। अब पूरी 100 मोरों निकली ने गांव रा मिनख उण महाराज रे होमे जोवे। कह्यो रे महाराज, थे तो इतना मोटा ठग निकलिया और म्हे तो थारे माथे विश्वास कर थोने मंदिर में पुजारी राख्या और थे जको इतनी मोटी ठगी कर दी। महाराज कह्यो, बेटे रे बापों, मैं ठगी नी करी है, ओ तो मैं किणो किणो करन पयो पावली कर कर ने रुपया भेळा कर पेट रे गोंठो दे दे न भेळा किया है। मैं इणो रुपयो नी सुराया। अब गांव रा मिनख तो बात मोने कोनी, क्योंकि महाराज पहला हूं नटिया के मारे कने तो मोर एक ही कोनी, मैं तो मंदिर रो पुजारी हूँ और मारे कने धन आवे कठूं। और आ बात कहण रे उपरांत अगर महाराज कनूं 100 मोरों निकल गई तो महाराज तो आप जणो दोषी तो है, महाराज ने दोषी साबित कर दिया, महाराज हो गया उठे दोषी। और महाराज तो मुंह लटकान उठूं रवाना हो गया। गांव रो मिनखों ओळबो शाबाशी दीनी और गांव रे मिनखों के हम पुजारी है, आपणे कोई घरे राखणा है कोनी, अब इयां सोरियों करे तो आपणे रसोई आज हूं पुजारी जी वास्ते बंद। अब है जको गांव रा मिनख तो आप आपरे घरे गया ने पुजारी जी उणने जको बगरू ठग ने कह्यो, ए बगरू, मने हैंग ठा है, थू बहुत बड़ो ठग है, थू मैं हूं ही नी सूको। पर बगरू ध्यान राखजे, एक दिन मैं अण 100 मोरों रो बदलो नी लूं, 200 मोरों नी भराऊं, तो मारो ही नाम तोलाराम नी है, थू जोणे कहूं है। थे मारे हाथे विश्वासघात कियो, थे मने अठे बुला, एन ए मोरों थू आंतरों माथे हाथ देन कह दे कि मोरों थारी है के मारी है। ए मोरों थारी नी है, मोरों मारी है। बगरू ठग हंसते हंसते कह्यो, महाराज, मोरों तो घणी थारी है, पण ए मोरों हमें मारी है। एन गांव रे बीच में लीनी है, जे थे कह दियो के मोरों मारी है, तो भले गांव रे मिनखों ने हेलो कर दूंगा। अब तोलाराम ठगी उणने चेतावनी दे नाराज हो, एन सीधा उण महादेव जी रे मंदिर में गया। अब ठग घरों आयो तो ठगाई करने, पर खुद है जको उण ठगाई रो शिकार हो गयो। अठीने 100 मोरों तो उण बगरू ठग भेळी कर दी, आपरे उण पत्नी तारा ने दे दी, तारा ने कह्यो, तारा, महाराज what लिए सवा रे कोनी, महाराज बदलो लेई और उणूं पहला महाराज ने एक बार हूँ भले ठग लूं। जको महाराज ने हो जावे नेसो, दूजी बार कदी महाराज आपूं ठगाई करने रो कदी नाम ही ले कोनी, बिल्कुल नाम छोड़ दे। अब यूं प्रकार अड़ने जको उण गांव रे मों कऊं है कि एक कोई अशरफ नाम रो आदमी रेवे, अशरफ नाम रो आदमी रेवे जको बो बूढ़ो आदमी हो, उणी होगी मौत। मौत हुई जणो गांव रा कोई भला मिनख हैंग उण जनाजे में आप जणो शामिल होया और ले जा परान उणने गोर दीनी। दिन री बिदोण गोर दीनी है और दिन रा 1-2 बजे वो आदमी खत्म होयो और दिन री बिदोण उणने गोर दीनी और रात रा वो बगरू उण शमशान घाट में गयो। रात रा उण शमशान घाट में जान उण अशरफ री बा लाश है जिकी बारे काढ़ी। बारे परी काढ़ लाश लेन आयो आपरे घरे, आपरे आंगणे में होणान माथे धोळो गाबो ओढ़ा दियो। आपरे लुगाई तारा ने कह्यो, तारा, हमें एक विधि है उणे जको पुजारी ने ठगणे री। पुजारी कने जितो धन है जको हैंग मैं लियाऊं, थू थारो होस मत कर। पर हमके ठगाई रे मों थने मारो पूरो हाथ निभाणो पड़ी। कह्यो पतिदेव कीकर? अब धन घरे आवतो वे तो लालच रे लेखे तो हर कोई काम कर सके। वो कहे नी के लोभ देख ने लोड में पड़्यो, लोभ देख ने लोड में पड़्यो अने वे तो रीस बात में कर्यो। अरे हूँ तो छोड़ूं विसवा वीस, पण नी छोड़े जंगल रो रीस। अब लालच तो बहुत बुरी बला है। अण कहे तू होस मत कर, तू थारे रोणो बंद मत करजे। 4 बजे, 5 बजे रोणो शुरू कर दीजे। दिन उगे मनख अपने आप भेळा हो जाई, मैं अपने घर रे मों कठी जान छुप जाऊं, कणी लादूं कोनी। और कोई मिनख मुंडो देखणे रो कहे, हिनोन करावणो रो कहे, तू बिल्कुल मना कर दे कि मारे पति रो न तो मुंडो उगाड़ो करणो, नी हिनोन करावणो। थू थारे अण लाश ने आप दोई पहला काबू कर दो और पछे थू थारे रोणो शुरू कर दे। अब उण बगरू ठग अशरफ री लाश ने आंगणे में होणा दी, मुंडो काबू बांध दियो, पूरे शरीर रे माथे धोळो गाबो बांध दियो और लाश ने तैयार करने आंगणे में पड़ा दी। आ दिन उगण ढूको न बा तारा है जो रोवण ढूकी, अरे पतिदेव, अरे पतिदेव, यूं रोवे। गांव रा आगती पागती मिनख दौड़ता दौड़ता उठे आया। आन कह्यो, रे तारा कऊं होयो? बोली, रे राम जी करी जकी खरी है, और राम जी बावे जणो आपणे तो भाई खमणी ही पड़े। आपणे कईं हाथ री बात है कोनी, तू चिंता मत कर, एन हैंग भलो होई, होण आलो काम तो गयो। गांव रा मिनख हैंग भेळा होया और भेळा होन कह्यो, भाई, अण बगरू रो कमो को मुंडो तो देखो। और आपणे गांव रे मों मोटो ठग हो और जावे जणो तो पछे हम करम धरम इन्ने भेळा, एन आपणो जीवतो हो जेड़े बुरो कियो तो किणे कियो, एन मरियो बाद में तो कोई किणे बुरो करे कोनी। एन कमो कम इनो मुंडो तो देखो। जड़े वा बगरू री पत्नी तारा बोली, नहीं, नहीं, मारे पति री अंतिम इच्छा है, कोई मुंडो उगाड़ो मत करजो, थे तो है जो ही लेन जाओ परा। गांव रे मिनखों कह्यो, भाई, आ ई अंतिम इच्छा है तो मोरे कऊं करणो, मैं तो भाई यूं ही इनी जुगती करना हो रहा। और गांव रा मिनख भेळा होया है, गांव रे में शोक री लहर, पूरा गांव रा मिनख मन में विचार देखियो के भाई बगरू ठग तो आज गयो परो, अपणे गांव रे में अब थोड़ो डर भौ हल्को जरूर हुयो। यूं प्रकरण गांव रा लेन गया, एन उन्ने गांव बाहर पाया शमशान घाट, और शमशान घाट में ले जान उन्ने बाळन घरे आया। बाळन घरे आया, एन तीजो दिन कियो, बारियो कर दियो, और बारियो परो करन आप जणो 12 दिन करन एडो कियो, एन पछे हैंग आप आपरे घरे गया। अब गांव रे मों मंदिर रे मों जका पुजारी तोळाराम बे रोज सत्संग करे और रोज है जको भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु मारे हाथे धोखो कीनो बगरू और बगरू ने बहुत बड़ी सजा मिलेगी। अरे इन संसार रो ही वो छल बच्यो, इणु मोटी तो कऊं सजा वे। और खोटा काम करी, बोने खामियाजो भुगतनो पड़ी। अब महाराज ने यूं ठा नी, बगरू तो जीवतो है, हो सके करियो अपणे हाथे धोखो, पण महाराज इन चीज ने और उण बगरू री मौत हूँ जोड़ दी। कह्यो, भाई, मारो भूंडो कियो, जणो है जको महादेव जी ने माथे कृपा करी ने मौत रो शिकार होयो, एन मौत रो प्यारो होयो। वाह भाई, अड़ने जको मिनख तो आप आपरे धंधे लागा, मिनखों रे दिमाग में बात निकल गई कि बगरू जीवतो है, नहीं है, गयो परो, मिनखों ने ठा ई कोनी। मिनख तो गयो जके ने पौंतर गया, बगरू तो गयो, होवर होया। अरे एक रात री बात, आधी रात रो टाइम, और पुजारी जी आपरे हवारे मों उण मंदिर रे मोले पाए साइडों में जंगला खोलोड़ा न सूता। एन ओ बगरू ठग उण मंदिर रे मों प्रवेश हुयो। प्रवेश हुओ परो उण आप जणो कोई बत्ती है जको चालू करी, चालू करते ही उण पुजारी तोळाराम री आंख खोली। आंख खोलती बैठो उण कहे, अरे बगरू थू? कह्यो, महाराज डरजो मती, हाँ मैं। अरे बगरू थू तो खत्म वे गयो ने पासो कठूं आयो? कह्यो, महाराज डरो तो कोनी? के डर मने कहने को नहीं, पण थू तो खत्म हो गयो, पासो कीकर आयो? जणो बगरू कह्यो, देखो हमें पासो कीकर आयो कहूँ, मैं जिंदगी रे मों आप जणो पाप ही पाप किया। और सबऊं मोटो पाप कियो, आपरे हाथे धोखो कियो, आपरी 100 मोरों में ठगाई करन घरे ले गयो। अबे मोरों तो मैं आपरी पासी नी देरा सकूं, पर मैं जिण समय रे मो उठे धर्मराज रे द्वारे गयो, जणो मने तो स्वर्ग रे मो धर्मराज भेज दियो। और स्वर्ग रे मो भेजियो जणो मैं वाने कारण पूछियो कि भाई स्वर्ग रे मो भेजणे रो कऊं कारण है, मैं तो जिंदगी भर पाप ही पाप कियो। जणो वां कह्यो कि भाई स्वर्ग में भेजणे रो ओइज काम है कि थारे एक बढ़िया सत्संग कियोड़ी है और एक रात तू सत्संग में गयो और भगवान रो नाम लियो, इण वास्ते थने स्वर्ग मिल्यो। तो मैं तो सत्संग करी, मने तो स्वर्ग मिल्यो, और थोरे हाथे मैं बहुत बड़ो धोखो कियो, जको मैं ऑफर लेन आयो हूँ, थे अगर सावता वो तो थाने ही मैं स्वर्ग में लेन जाऊं। और मने आप ही कह्यो उठे धर्मराज के भाई देख, थे सत्संग बढ़िया करी और एक थू मारे कनूं वरदान मांगे जको मैं दे दूं। जणो मैं वरदान में ओई मांग्यो कि मैं एक आदमी ने स्वर्ग में लाणो चाहूं। तो मने वो वचन दे दियो, वरदान दे दियो कि भाई तू जैसे उण आदमी ने स्वर्ग में ला सके। इण वास्ते अगर महाराज थोरी वे इच्छा तो थोने मैं स्वर्ग रे मो ले जाऊं। अब पुजारी तोलाराम मन में विचार देख्यो, ओ तो गयो, हाथों बळ्यो, एन आपे है जको इणे घरे बेवण ने गया, काम है निपटा दियो, एडो एडो कर दियो, और आदमी तो गयो परो न पासो आयो, वाकई में ओ तो स्वर्ग में आयो हुई। एन हमें यूं करो, ओ के स्वर्ग रा दर्शन कराओ तो रुपया जण कने पासा है कोनी, स्वर्ग रा दर्शन तो आप करनो कम कम। के भाई स्वर्ग रा दर्शन मारी करना, जाणो तो मारी स्वर्ग में, पर हालो कीकर? के हालो कहूँ स्वर्गों आई विमान, स्वर्गों विमान आई जणो वो विमान कहीं जाई तो धरती रे माथे बेई और उबड़ खाबड़ रस्ता है जको वो कूदी पसे उड़ी आकाश रे मो। आकाश रे मो उड़ी नी, और आकाश में उड़ी जणो सीधो धर्मराज रे द्वारे जान वो विमान रुकी। और वो विमान रुके जणो थे थोरे जको हेलो कर दीजो, धर्मराज, धर्मराज, धर्मराज। हेलो करो जणो धर्मराज आई और थोने पूछी, थोने कुण लाया, कीकर आया, जणो कह दीजो मारो के बगरू है जको मने अठे लायो, आपरे कनूं वरदान मांग्यो, जणो थोने मिल जाई स्वर्ग अन मने मिल जाई स्वर्ग। जणो उण तोलाराम मन में विचार देख्यो, अठे ही फोड़ा देखो धरती लोक माथे। अन बगरू स्वर्ग में गयो, आपे ही स्वर्ग में जाता रहो। बगरू तो गयो अने बाळ दियो शरीर अने आत्मा गई, और ओ तो है जको माया रूपी शरीर धारण करन आयो, अन आपे शरीर हमेत जाओ और बहुत ही बढ़िया है। जणो उण बगरू ने कह्यो, बगरू। बगरू मन में विचार देखे, हमके अण जाळ रे मो आवे तो इने हगळो ही है जको कब्जे कर लो। और कह्यो, बगरू मैं तो तैयार हूँ। तैयार हूँ तो महाराज यूं हालीजे कोनी, थोड़ो खर्चो करनो पड़े। कीकर? कीकर कहूँ, 100 मोरों रिश्वत मैं लेऊँ दलाली पणो। कह्यो महाराज थे यूं तो होश क्यों करो? ए मोरों कोई हाथ तो हाले कोनी। और थे यूं करो, मने दो, एन पसे जको ओ दलाली दो, पसे मैं स्वर्ग में तो ले जाऊँ। महाराज रे कने 100 मोरों भळे ही, जको बे खड़ूजा कर परी ने हैंग 100 मोरों बगरू ने दीधी। बगरू ने मोरों परी देन कह्यो, महाराज हमें हालो बारे और विमान आवे जड़े। एन आंखों आडी बांध दो पट्टी, क्योंकि आंखों खुली राखो तो विमान आकाश में जाए थाने भमड़ा आई हेठा पड़ जाओ, हेठा पड़ो तो अधविधर हो जाओ। तो के ठीक है, आंखों मारी बांध दे। आंखों बांध परी एन महाराज ने उण मंदिर ऊं बारले पाए लेन गया। महाराज कह्यो, भाई विमान बीजो आयो कोनी? के हाँ विमान आवे। जेड़े ने एक गधो है जको तैयार कियोड़ो हो, आंखों बांध परी गधे री, एन उठे लायो। ला परो उण गधे रे माथे उणे जको पुजारी जी ने बैठा दिया। पुजारी जी कह्यो, अरे विमान एड़ो कीकर है, पतलो पतलो, विमान एक जणे जोगो ही है, और थाने एक ने स्वर्ग में ले जावण रो मौको मिलियो मने, और विमान ही उण हिसाब रो लायो है। तो के थू ही हाथे बैठ बगरू। के ना, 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 मारे विमान अलग है, थे न मैं भेळा को हालो, थे थोरे अण विमान में जाओ, मैं दूजोड़े विमान में जाऊं, मैं थोने कह्यो है नी, ज्यों ही थे थोरे कर दीजो। और अण चीज रो पोंतरो नी पड़नो चाहिए, यूं नी थेड़ जाओ जरो पोंतरो जाओ। के मैं नी पोंतरो, उठे जाऊं, और जो विमान रुकी जरो मैं कहूं धर्मराज मने बगरू लेन आयो। चलो ठीक है। और वा जको गधे रे पूंछ रे लारे एक झाटी बांधी और झाटी रे मों एक भेळो कोई कागज बांध दियो। कागज रे माथे नाम लिखन, नाम रे माथे कागज पर चिपकान वो कागज उठे लारे बांध दियो। और गधे रे वा आंखों रे माथू पट्टी है जको हटाई, एन छोड़्यो, एन गधो उठू दौड़नो होयो हुरू। हमें वो विमान रवाने होण ढूको। आर खाड़ा रे मां वो गधो ज्यों जोरों कूदे और ज्यों उण तोलाराम उण गधे री पीठ है जको काबू पकड़े। अब ठाओ विमान कोनी, अठूं पटक दिया तो आकाश रे मां अधर है, एन अपने जको पड़तो, अपे तो पाणी मांगो कोनी, अपने तो हाडको ही हाजो रे कोनी। तोलाराम काबू पीठ पकड़ी और वो गधो जको उण गांव रे मों एक धोलाराम नाम करन कुम्हार है, और कुम्हार रो गधो हो, और गधो सीधो उण कुम्हार रे घर आगे जान ऊभो रियो। बहुत जोर जोर हूँ बोलण ढूको। और उण कुम्हार री जकी पत्नी लक्ष्मी वा बारे आई। बारे आई न गधे रे माथे एक आदमी आंखों बांधोड़ी, लारे गधे रे झाटी बांधोड़ी। अर उणे जको लक्ष्मी जी कह्यो, ओ भाई जी, ओ महाराज, थे अण गधे रे माथे कीकर बैठा म्हारे? और महाराज बोलिया, आप कुण हो? के मैं लक्ष्मी। अरे लक्ष्मी जी, धर्मराज कठे? धर्मराज ने बारे मेलो। और मैं तो स्वर्ग में आयो हूँ, मने बगरू है जको लेन आयो है। जणा उण लक्ष्मी जी ने ठा पड़्यो, ए लो, महाराज तो भळे है जको ठगी रा शिकार होया। अरे बगरू तो महाराज गयो ने खासा दिन होया है। के गयो तो मने वो स्वर्ग में गयो ने मने लेवण आयो पासो, मैं स्वर्ग में आयो। वो महाराज ने कह्यो, थे पट्टी तो खोलो। वा पट्टी खोली ने के उण कुम्हार धोळाराम रो घर। कह्यो, धर्मराज, धर्मराज रो अठे कऊं है? तो के मने उण बगरू ठग कह्यो के धर्मराज रे द्वारिखाने जाइयो विमान, ओ तो गधो। कह्यो महाराज, उण भळे थोने ठग लियो। ठगियो कठे, वो तो खत्म हो गयो। हैं? वो तो खत्म हो गयो। तो के बुरो आदमी वे, वो तो मरतो मरतो ही मारन जाता रहे, वो तो मुओ तो ही थोरो केड़ो तो छोड़े है कोनी, चाहे कुछ भी हो जावे। जड़े नजर पड़ी, उण पूंछ रे लारे वो पत्र बांधोड़ो, पत्र रे माथे लिखोड़ो के मैं ठग बगरू और जातो जातो अंतिम ठगाई इणे जको तोळाराम महाराज हूँ भळे कर लूँ और मैं खत्म होयो कोनी, मैं तो खत्म होणे रो बहानो कियो, कोई दूजो ही आदमी हो, बस सारी कहानी उणे मोने लिख दी। और अब आ लास्ट ठगी है, इण दिन बाद में मैं इण गांव रे में ठगाई करूँ कोनी, मैं तो इण गांव छोड़ बाहर जाऊँ। और वो ठग बगरू सीधो घरे जान आपरी पत्नी तारा ने कह्यो, हमें अठूं हालो जकी बात करो। अठे रुकिया तो भळे हमें आपणी मौत है। और ठग बगरू और बगरू ठग री पत्नी तारा बे तो गांव छोड़ ने कठे दूजे गांव रे में गया रहा, क्योंकि 200 मोहरां बाने हाथ आई थी। और पहली बार तो घरे बुलान ठग लिया, दूजी बार स्वर्ग में ले जावण रो झांसो देन उण पुजारी ने ठगन पूरो है जको धन संपत्ति ऐंठ ली। गांव रा मिनख भेळा होया और गांव रा मिनख वो पत्र पढ़्यो जणे विसार देख्यो, वा रे वा, गिरे मिटी। कमूं कम वो गांव छोड़न तो गयो, बीजी बार तो किणी हैरान क्यों करे नी। और पछे मिनखों ने मन रे में विचार आयो, और कितो बड़ो ठग हो, मरणो है जको झांसो देन ठगाई कर ली। और महाराज ने, तोळाराम ने कह्यो, महाराज, अबे जको थे ठगी रा शिकार घड़ी घड़ी वो, इणो मतलब मने ठा पड़्यो के पहल कई थाने उण ठगिया है। महाराज कह्यो, मैं कूड़ नी बोलतो, पण बे मोहरों म्हारी माथे रे में उण देख ली और उण स्कीम करन मने जको ठग लियो। और तोळाराम कह्यो, हमें थारे ओ मंदिर नो, थे मने उण बगरू ठग रो डर आवे और भळे कोई 2 रुपया धन संपत्ति भेळी करूं तो वो कीकर भी करना म्हारे खा पीन लारे उतरोड़ो है और मने तो वो ठगे सिवा रे कोनी। इण वास्ते ओ लो थारे आ मंदिर री चाबी और मैं तो म्हारे जाऊं। ठगी तोळाराम उठूं रवाना होया, सीधा आपरे घरे आया। घरे स्त्री कह्यो, कीकर धंधे माथे गया, धंधो बीजो कईं होयो? के धंधो कहूँ वे, उगनी मोड़ा होया जको घर रा कने हाज घर रुपये ही गमान आयो। तो पछे तोळाराम उण दिन आपरे कोई धंधे लाग गया, एन आराम हूँ गांव रे में खावे पिए, ऐश मौज करे और खाया पिया राज किया। दोस्तों, ठगों ने ठग मिले नी, जणो इयो ही मिले। और एक बीजे हूँ डावियाळ तो मिल जावे, अहंकार करनो नी हाल्यो है। उण ठग ने स्वर्ग लोक रो झांसो दे और गधे रे माथे यात्रा करवा दी। तो उम्मीद करूँ आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पाछा फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।